ल सिरेला हान्न देऊ त सिरेला हान्न देऊ त एकछिन सिरेला हान्न देऊ त मामालाई मामा हान्न ल ल ल मामालाई देऊ मामा मामालाई हान्न देऊ त मामा मामालाई देऊ त मामालाई ल ल सरी ल सरी ल ल ल मामालाई देऊ त यता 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 हान यता ल भान्जालाई देऊ भान्जालाई हान भिच्छा गर हातले खुट्टाले हो ल Okay, you son.